जी ऋचा दीदी सीजी व्लॉग में। कैसे हो आप मन हा? बने बने हो? तो संगवारी हो, मैं हा घर में एदे तैयारी करत रहे हूँ, जैसे मोला समय मिलत रहिस हे तो मैं पर्रा वर्रा सब ला सजा डरे हूँ, तो सोचा आप मन ला भी दिखावँ। तो सबसे पहली देखबो पर्रा। तो देख सकते हो, बहुत ही सिंपल तरीका से मैं एला सजाए हूँ और कुछ मोला ज़्यादा एमा मेहनत नहीं लगिस हे। जैसे समय मिले मैं हा एला लगाए हूँ। ये सभी चीज़ हा रेडीमेड आथे और साथ में एकर चिपकाए के घलो आथे, तो ये बहुत जल्दी बन जाथे। ओखर अलावा एक जिनिस ये बनाए हन, आजकल ये भी बहुत चलन में हावय। लहंगा के साथ में लड़की मन ह एला पहिनथे। तो देख सकत हव, ऊपर में लिखाए हे सौभाग्यवती भव, नीचे में दूल्हा दुल्हन के नाम लिखाए हे, अउ ओखर बाद दूल्हा के जो भी दुल्हिन हे ओकर लिखाए हेवय। ओइसने ही एक जिनिस अउ मैं बनाए हव, ये देख सकत हव, एला दूल्हा के माँ हा पहिन सकथे। ऐसे परिवार में बहुत झन मन हा ऐसने आप मन बना के ओमन ला दे सकत हव। आजकल बिंदिया चलत हे, ये चलत हे, तो एमा जैसे देख सकत हव लिखाए हेवय दुल्हन के नाम अउ लिखाए हे कि ओखर एहा सास हरय। अउ देख सकत हव धुकनी ला घलो मैं कतका सुंदर से सजाए हव अउ एकर सुघरई ला तो आप मन देख सकत हव कतका अच्छा लगत हेवय। इहू में मोला ज़्यादा मेहनत नहीं लागिस हे। अउ मटका भी ओइसने ही सजे हेवय, जेमा ज़्यादा मेहनत नहीं लगे हे। अउ नेंग के सबसे ज़्यादा विशेष जेकर काम हे, तो एकरो नेंग रहिथे, इही ला एकरे थाप से ही शगुन के शुरुआत होथे। अउ ये हा मड़वा के काम आही। फिर ये हा एकर सेती पूरा नहीं सजे संगवारी हो, काबर कि एला हमन हा जिहाँ शादी होवत हे वहाँ ले जाबो, तो एमा बांस गढ़ी, बहुत सारा काम हे। ओखर बाद में ये हा मुश्किल से आधा घंटा के काम हे। तो मैं सोची हूँ गोटा पट्टी लगाए के साथ साथ जब बांस के मड़वा होही तो एमा ये आर्टिफिशियल पत्ती हरय, तो एला हमन हा लगा सकथन। एखर ले एकर बहुत सुंदर लुक आही, अच्छा दिखही एहा करके मैं हा एला रख ले हव। एखर ले सुंदर हरियर हरियर दिखही मड़वा हा। आवत हव। ये दे अपन भाभी के पाँव परत हे। सगा मन के अवई चालू हो गे। मन हा फैंसी सामान ले बर आए हन, जेन ह साड़ी वाड़ी में दे ले लगथे दीदी मन ला, तो वो सब मम्मी हा लेवत हेवय। अब ये हमर भैया के दुकान हे, प्राची फैंसी स्टोर, जोन हावय चंगोरा भाठा में। तो इहाँ ले हमन हा लेवत हन फैंसी सामान। ये सब झन आ गे हे, चाची भाभी सब बैठे हे, कुछ मन हा अभी आराम करत हे, रात जगे हे त। अउ सिम्मी भी आ गे, है ना सिम्मी? अब ये तो काली के आ गे हे बे, कैसे गुंजन? काली के आ गे हस ना? अउ चाची मन आ जा हे, अभी अउ मन आना बाकी हे बे। अब ये दे हमू मन आ गे हन, लेकिन हमन हा आज बर आए हन कि कल आबो पता नहीं अभी भी हमन ला, काबर कि लोकल रहे में ये नुकसान भी बोल सकते हैं, फायदा भी बोल सकते हैं कई चीज में। कौन हरे? ये व्लॉग ला अब मैं हा इही में सिरवात हूँ। आज ज़्यादा कुछ नहीं रहिस हे, अब सब सगा मन आवत हे, मैं भी काम में व्यस्त रही हूँ, तो व्लॉगिंग करना मोर बर इतना कठिन होवत जात हे। जैसे जैसे दिन आवत हे, मोला लगिस मैं बहुत कुछ दिखा पाहूँ, लेकिन मैं पूरा आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ कि मैं हा हर एक नेंग जोग ला आप मन बर लेके आहूँ। फिर आज थोड़ा सा मार्केट के काम फिर से बच गे रहिस, ओकर वजह से मैं व्लॉगिंग नहीं कर पा रहे हूँ। एती ओती भाग दौड़, फिर खुद ला ही गाड़ी चलाना रहिथे, तो ये सब में थोड़ा मुश्किल हो जाथे। तो कैसना लागिस हे आज के व्लॉग ला कमेंट करके ज़रूर बताहू। तब तक के लिए बाय बाय। अविरल बाय करत हे। जय जोहार संगवारी हो।